तो आज सलगा बरा खाही छोटी हा। ये छोटी। लेना बनाना हो। और ये संगवारी फाइनली रेडी होगे हमर। और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, छोटी साहू का कहाथे, चलो आप मन ला मिलवात हूँ। तो एकर दिल के जो गोठ बात हे वो आप मन तक के निकालही, तो आप मन ला एकर दिल के बात जरमात हूँ। छोटी साहू। अरे यार, तू जा यार, मतलब। क्या बोल रहे थे आप? ये नौकर समझ के तो रखे हैं। नौकर समझ के रखे हो? सही। तो संगवारी हो, पोछा नहीं लगाही त अउ का करही बता। चल, दिन भर में घर में का का काम करथे तेला बता संगवारी मन ला। हाँ। सुत के उठथों। सुत के उठथों, अउ ओकर बाद पहले टट्टी जाथों। बारथों बटोरथों। हाँ। गोबर कचरा करथों। बारथों बटोरथस, गोबर कचरा करथस अउ पोछा लगाथस। अउ पानी भरन लगथों, पाइप धरन लगथों। पाइप धरन लगथस। तो पूरा भरथों ना। हाँ, होगे। होगे संगवारी एकर काम हा। अउ तोर काम? अउ मोर काम तो बहुत सारा काम रथे। अउ एकर डिमांड में आज बनत हे संगवारी हो, छोटी साहू के डिमांड। ओ भाई, छोटी साहू के डिमांड में बनत हे आज। का बनत हे वो? बरा कढ़ी। माँ बनावत संगवारी सलगा बरा, काबर कि प्रिया के गर्दन ह धर दे हे। प्रिया सुबह का रांधथे, त ओकर गर्दन ह धर ले रहिस, त मोर रूम में आके कांय, कांय, कांय करत रहिस, "किशन, किशन, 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 उठ ना वो।" ऐसे करत रहिस संगवारी हो। अभी ओकर गर्दन बहुत सीरियसली धर ले हे, अउ मुड़न नहीं सकत हे। अउ ये फाइनली पूरा रेडी हो चुके हे, अउ एला माँ अभी पीसिस हवय, है ना वो? और ओमे चाय हे, तेला अभी मैं पीहूँ। और अभी सलगा बरा ला कैसे बनाथे, चलो आप मन ला बताहूँ। अब ये बहुत ही पुराना विधि हरे, जैसे डोकरी सियान। सलगा बरा काला कथे वो? सलगा बरा ही। काबर बनाथे सलगा बरा? खाए बर? कि देथे ओकर नाव धरे हे। काबर धरे हो इसने? गरैया सियान मन कि दे। सलगा नलगा, सलगा काबर नाम धरे, आप मन कमेंट करके बताहू अगर आप मन ला पता होही त। और चलो संगवारी हो, काबर नाम धरे सलगा बरा? काबर गिरा देथो? ये हरे हमर स्कूटी संगवारी हो, जेकर नंबर प्लेट ला नहीं आ रहिस हे, त 607D 4510 हमर गाड़ी नंबर। और झिल्ली में बगरा के रखे हो संगवारी हो। और मैं चप्पल ला पहिन पहिन के बार बार ऐसे दिया था संगवारी हो, काबर कि ये पोछा लगाए। और कुछ? I understand. You talk to English, please. पागल। नन्ना मुन्ना रही हूँ। दे वो चाय पियन दे वो मोला। गरम करो तो हो गई। तो एतनी कन बेसन ला कार बचा हस? अरे ज्यादा नहीं लगा। हाँ। कम पड़ी, डाल लूँ। ज्यादा लोग खोल लेवे तब मजा ना। चलो संगवारी हो, एला डालथन। चलो डालो। चला छोड़ी डालबे। मैं सान दे, नमक लाओ इसीलिए। चलो, मैं चाय पियन दे। संगवारी हो, माँ बताही कि कैसे कैसे एला बनईस हवय, कैसे डबकईस हवय, का करिस हवय, का का लगिस हे, का का, शुरू से बता तो। सबसे पहली का का लगथे? मीठा पत्ता, प्याज, मीठा पत्ता, प्याज, कच्चा मिर्चा के फोरन डालना हे, ओला भूनना हे, हाँ। और लहसुन ला डाल देना हे। हाँ। अउ? टमाटर, हल्दी, मिर्चा। टमाटर में हल्दी, मिर्चा, धनिया डाल के ओला भून देना हे। ओकर बाद महीर डाल देना हे। मतलब जैसे सिंपल कढ़ी बनाथे तैसने एकदम कढ़ी बनाना हे। कोई अंतर नहीं है। कोई अंतर नहीं। और ओकर बाद बेसन डाल देना है हल्का से, वो ये करे बर। ओकर बाद बरा ल डाल देना है। सलगा बरा ये हरे जो बरा ला तेल में ना तल के डायरेक्ट एमे डाल देथे। हाँ। बस, कोई अंतर नहीं है। एमे हल्का से नमक बस डालिस हे, एमे धनिया मिर्चा नमक एमे डाले, नहीं डाले है? नमक डाले हैं। बस, ओनली नमक डाला है संगवारी हो। और एमे चुपचाप जैसे हमन तेल में डालथन नहीं संगवारी हो बरा ला, सेम वही प्रोसेस हवय। अउ कोनो घुर गे ता ओ? नहीं घुरे। काबर नहीं घुरे? नहीं घुरे। क्यों? काबर नहीं घुरे? चूरथे ना होते। चूर जैसे देखा नहीं घुरे। तो आज सलगा बरा खाही छोटी हा। ये छोटी। लेना बनाना हो। चलना बनानो। बनानो। अरे मोला नहीं है, मोर हाथ गंदा है। धो लेने में। ऊपर ढेरनी मेरी। कोढ़नीन, वो ढेरनी नहीं बोले, कोढ़नीन। ये मोटा मत तो छोटी साहू को बरा बनाने नहीं आ रहा है, तो हमारा दाई उसको सिखा रही है, मोटा मत करो, पतला करो करके। ये दे बरा बन गे। अब दिखात हूँ आप मन ला बरा कैसे बनत हे। अब एकदम मस्त ठोस हवय कि पूरा बरा बना दे, ज़्यादा एला पनिया नहीं करना है, चुपचाप बिना पानी डाले पीसना है ना वो। तहान एक नंबर लेयर में छोटी साहू के छोटे छोटे बनत हे, काबर कि ओला ज़्यादा झन ला पूरना चाहिए, ज़्यादा पीस मिल जाए ना छोटी। कम पीस, बड़े में कम पीस मिली। तीन तीन चार चार ठन आवे। सही बात है। छोटी साहू के दिमाग एक्स्ट्रा लेजेंड ऑन खाना बनाएंगे। और एती बड़े दाऊ आवत हे एकदम। 14 एकड़ के मालिक कहा, 28 एकड़ वो, प्लस ट्रैक्टर नीला वाला महिंद्रा नो है वो, सोनालिका। बरा ल देख के लालच लगत कहात हे। पहली बार रांधत हन हमन का, एको घांव नहीं रांधे हन। बढ़िया बन। 5 करोड़ के सब्जी बनत संगवारी हो। बरा बने दिखत। नहीं, एकर कोई कीमत नहीं है सब्जी के। वाह, अच्छा लगथे पगला। महंगा है, कीमत मत का भी। अरे मैं कहात का हूँ, कोई कीमत नहीं है सब्जी के कहात हों गा। मतलब अनकीमत है, नहीं समझे? कैसे अनकमी है, ले बता, उरिद दाल लेबे त नहीं ले। अरे मतलब मैं ये कहना चाहत हूँ, कीमती है सब्जी, हाँ, कहात हूँ। एकर कीमत बेच नहीं सकन एला, ऐसे कहात हूँ। हाँ। कम आदमी, ज्यादा आदमी नहीं बनाए, कम कम आदमी बनाते। अब हमर दाई बनात त अउ कीमती है। त एकरो माँ बनाथे। हमर माँ बनाथे, कल्याणी बनाथे। तोर दाई बनाही त अउ कीमती है, काबर कि बचपन के याद आही, अउ तोर बाई बनाही त थोड़ा नया रही, न्यू न्यू रही। कैसे हो? अपन सास के लहू सीख गे हे। कौन है? नून डारे सो नहीं हो? हाँ, डाले हो, डाले। तो चलो संगवारी हो, पूरा रेडी होही, ओकर बाद आप मन ला दिखाबो। उसके बाद बनने का अच्छा चूरे नहीं है संगवारी हो, मैं खाए बर बैठी हूँ। I am हदरहा। ये देखो संगवारी हो, बेचारा लालच आगे। अब दू फोर खा डरिस का। खा डरिस हे, मत देख सकते हैं। देखे ना कैसे चिल्लावत हे। और ये संगवारी फाइनली रेडी होगे हमर मन के सलगा बरा। तो बाय बाय, टाटा। मोर चप्पल के देखे संगवारी हो, इतना अच्छा चप्पल। ज्यादा ना मेरे से अतलंग नहीं करने का, नहीं तो उठा के फेंक दूंगा। का बोला था? ऐ! घेरी बेरी आवत हे, 10 घाव होगे, काम ना धाम के। आऊ। नेड़ा, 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 बस। बस। ओए। का होगे? चल तो ये भाजी लीन तो पटवा भाजी ला। देख कितना सारा बन होगे, नहीं दिखत हे? हैं? नहीं दिखत। एक ठन भाजी नींद नहीं है। कोड़नीन, कोड़नीन, कते नींदा है? एले हमर दाई नींदे चेच भाजी, चौलई भाजी, अमारी भाजी, पालक भाजी में पूरा बन, जरी, पटवा भाजी, मेथी, धनिया, ओम पूरा दार भाजी उपज के। तो चल तो जल्दी नींद भाई, जल्दी नींद। का गुपचुप बनाही? रोज के रोज गुपचुप खाबे? कब खवा? एक दिन खवा। ओहो। बिक्कट दिन हो गया। भाई के भाई रहन दे यार।